संतोष बरेत काळजान आणि मोगा बरेत एकवटान भक्तीन आमी सरया भितर देवाच्या मंदिरान. कैसर दोगवाते मोजे नावी संगी मेळटात थंयसर हांव आसा सदा तांचे मोदेकार जेजूचे हे उतार आमकां प्रेरण दितेले ताच्या नांवान आमी कितें मागता ते मेळटले. तुझ्या जेवणात सोम्या आमकां तूं आपयताय तुजो सांगात भोगून व्हरतो अवकाश हो दिताय मोगा बांदान तुज्या आमचो एकवट घट करताय संवसारी ह्या पयनार आमचे जीवित वागयताय.